संगवारी हो, मैं हूँ हीरा सिन्हा और हमर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत है। संगवारी हो, आज मैं आप मन ला गणेश विसर्जन के दृश्य दिखाना चाहूँ और ये सूर्योदय नगर गंजपारा दुर्ग के हरे। तो आप मन देख सकत हो, प्रतिमा ला विसर्जन करे बर ले जात हे और ये हमर दाई दीदी और हमर मोहल्ला के वासी मन जो है, ये विदा करे बर निकले हे और ये जात हे मूर्ति मन विसर्जन होए बर। तो आप मन ला दिखात हो और आप मन देख सकत हो, यहाँ भीड़ भड़क्का है थोड़ा मोड़ा। और ए साल कोरोना गाइडलाइन के चलते हुए ज़्यादा बड़े बड़े मूर्ति स्थापित नहीं करे गे हे। तो ये झांकी मन ला हमन थोड़ा छोटे छोटे जो मूर्ति रखा रहिस तेला दिखा पावत हन। एकर बाद हम सीधा आप मन ला ले जाबो शिवनाथ नदी के तट से, सीधा आप मन ला दर्शन कराबो। तो आप मन वीडियो ला अंत तक देखत रहू संगवारी हो। और वहाँ जो जो मूर्ति विसर्जन होए बर आही, मैं ओकर दर्शन आप मन ला करवाहूँ। और तो चलो संगवारी हो, आप मन ला शिवनाथ नदी के नज़ारा दिखात हो। तो देख सकत हो संगवारी हो, यहाँ पे गणेश भगवान के विसर्जन बर अतेक भीड़ है और हमन ला करीब करीब 10 बज गए हैं, यहाँ रात में हन और पीछे देखो तो प्रसादी वितरण चलत है। तो ये देखो संगवारी हो मूर्ति, और आप मन ला अलग-अलग मूर्ति के दर्शन करवात हो। और ये आगे साइड चलथन, ये काफ़ी भीड़ नज़र आवत है और वो नाव में विसर्जन करत हे, नौका विहार जो करथे, ओकर माध्यम से मूर्ति मन ला विसर्जन करे जाथे। सुरक्षा के स्थिति ला देखते हुए तो देखत हो संगवारी हो, मैं छोटे-छोटे जो मूर्ति ओला दिखावत हूँ और बड़े मूर्ति भी अभी दिखही तो ओला भी दिखाहूँ। और मैं शिवनाथ नदी के जो बोले जाए तो छत्तीसगढ़ी में पचरी बोलथे, तो मैं वहाँ पर हूँ और आप मन ला ये शिवनाथ नदी के नज़ारा दिखावत हूँ। यहाँ पर काफ़ी भीड़ है और लोगन मन पूजा पाठ करके अपन अपन मूर्ति ला भगवान के ठंडा करवात हे और करत हे। और छोटे मूर्ति जो है किनारे में ही ठंडा हो जाथे, लेकिन ऐसे जो बड़े मूर्ति है ओला नौका विहार के, मतलब नाव में चढ़ के ओला ठंडा करे जाथे। तो गणेश प्रतिमा ला ठंडा करे बर विशेष प्रकार से बनाए गे हे ये नाव ला। और आप मन देख सकत हो कतना झन आदमी मन खड़े हे। तो मैं एक साथ करीब करीब पाँच-छः मूर्ति ला ले जाके बीच नदिया में ठंडा करथे। तो ये देखे कका घलोक लावत हे मूर्ति और आप मन ला दिखावत हूँ, ये जो नाव वाले भैया हे, ते मन ले जा के ठंडा करथे। और मैं अभी हूँ पुल के ऊपर में। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, यहाँ दे कतेक भीड़ हे। तो संगवारी हो, मैं करीब करीब अभी 9:45, 10 के आसपास बजे हे और मैं पुल के ऊपर में हूँ और वहाँ से आप मन ला नज़ारा दिखावत हूँ। और आज हमू मन ह मूर्ति विसर्जन करे बर आए रहेन, तो वहाँ के दृश्य ला आप मन ला दिखावा पात हूँ। और आप मन देखो संगवारी हो कि कतिक भीड़ हे। और ये देख सकत हो आप मन ह। तो चलो संगवारी हो, अब हमन ह नीचे डहार जाबो और हमर मूर्ति भी हे विसर्जन करे के। तो चलो ओती बर चलथन और ये हमर मूर्ति ला विसर्जन करे के, पूजा पाठ करे के बाद ये विसर्जन करे बर ले जावत हन। तो चलो चलथन और आप मन ला मैं ये नाव में चढ़ के भी दृश्य ला दिखाहूँ कि यहाँ शिवनाथ नदी में कैसे विसर्जन करथे और लोगन मन के जो विसर्जन करे के टाइम जो अनुभव रहिथे, ओमन ला आप मन ला दिखा पाहूँ। और ये पूजा पाठ करत हे भैया मन ह। और हमर मूर्ति जो है, ओला चढ़ा डले हन नाव में। तो ये देख सकत हो आप मन मूर्ति, और ये हमर पूरा जो टीम हवे, हमर समिति वाला, और या हमन ह डोंगा में चढ़ गे हन। तो ये आप मन ला ये डोंगा के बाहर के जो वीडियो है, ओला दिखा पावत हूँ। और आप मन देखो, हमन अब अभी हवन वो जो ठंडा करे बर डोंगा हवे, ओमे बैठे हवन। और देख सकत हो, ये हमर भाई मन ह मूर्ति गणपति बप्पा के ला ले जात हे। तो चलो संगवारी हो, गणपति बप्पा ला आखिरी विदाई देबो। तो आप मन वीडियो के माध्यम से सीधा दर्शन कर सकत हो शिवनाथ नदी से। और ये जो डोंगा से मैं वीडियो ले हूँ वाला है। एक, दो, तीन, चार, गणेश जी की जय जयकार। बोलो सूंड वाले बाबा की। तो देख सकत हो संगवारी हो, यहाँ पे भगवान के विसर्जन करे बर हमन आए हन। आप मन ला सीधा नज़ारा शिवनाथ नदी के विसर्जन करे के बेरा ला हमन आप मन ला दिखा पावत हन। भैया मन हे। आओ दे डोंगा तरैया देख सकत हो। भाई, मैं भी हूँ, मैं भी। भैया पत्रकार इधर थोड़ा। भैया, मैं भी, मैं भी, मैं भी। एक गणपति बप्पा मोरया। अगले बप्पा जल्दी आ। गणपति बप्पा मोरया। गणपति बप्पा। सुनो, फेंकना मत, प्यार से रखना। सुनो। तो संगवारी हो, हमर गणपति बप्पा ला हमन विसर्जन करत हन और आखिरी विदाई देवत हन श्रद्धापूर्वक। तो सबके मनोकामना पूरा करे भगवान गणेश। चल, ये ढंग खड़े हो जाओ। बोलो गणेश भगवान की। तो संगवारी हो, हमन वापसी अब जात हन और ये रास्ता में देखेन भगवान के अउ मूर्ति जावत हे विसर्जन होए बर, अउ आप मन देख सकत हो। तो संगवारी हो, भगवान सबके मनोकामना पूरा करे, भगवान गणपति बप्पा ह। तो संगवारी हो, हमन जात हन और आवत जात हे मूर्ति, तेकर दर्शन करात हन और यहाँ पे प्रसादी वितरण चलत हे। संगवारी हो, यहाँ पे जितना भी रात होवत जथे, उतना मूर्ति के जो आगमन है, वो विसर्जन के लिए होवत जथे। तो आप मन देख सकत हो, ये ढीमर पारा के मूर्ति है और ये भी विसर्जन होए बर आवत है। तो आप मन ला अउ करीब से दिखावत हो संगवारी हो। तो यहाँ पे गणपति भगवान की कृपा से खिचड़ी के भंडारा लगे हुए हे। तो संगवारी हो, यहाँ पे जितना भी विसर्जन करैया अउ समिति वाला है, ओमन ह भगवान के प्रसाद पावत हे। और ये ढीमर पारा के मूर्ति जो है, वो आप मन ला करीब से दिखा पावत हूँ आप मन ला। तो आप मन भगवान के आशीर्वाद लेवव अइसने। तो चलो चलथन संगवारी हो वापसी घर के तरफ, और हमू मन थोड़ा खिचड़ी के प्रसाद पाबो, और ये हमर संगवारी मन प्रसाद पावो। तो संगवारी हो, हमन अपन मूर्ति विसर्जन कर ले हन, और ये हमर टीम है। और अइसने दर्शन करना होही तो शिवनाथ नदी में आप डायरेक्ट दर्शन भी आके कर सकते हो।